أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. وقالت اليهود يد الله مغلولة غلت أيديهم ولعنوا بما قالوا بل يداه مبسوطتان ينفق كيف يشاء وليزيدن كثيرا منهم ما أنزل إليك من ربك طغيانا وكفرا وألقينا بينهم العداوة والبغضاء إلى يوم القيامة كلما أوقدوا نارا للحرب أطفأها الله ويسعون في الأرض فسادا والله لا يحب المفسدين. صدق الله العلي العظيم. درود الشريف पढ़ो. اللهم صل على سيدنا وسندنا وحبيبنا ومولانا محمد النبي الأمي وعلى آله وبارك وسلم عليه بعدد كل معلوم لك دائما أبدا. अल्लाह तबारक व ताला जा तव्हां असांजे मथां अहिड़ा घणा करम ऐं एहसान आहिनि जो अल्लाह रब ज़ुल जलाल तव्हां असांखे इशा जी निमाज़ बा जमात नसीब फरमाई ऐं उन खां पोइ क़ुर पाक जे हिन बाबरकत दर्स क़ुर जे महफ़िल में वेहण जी तौफ़ीक़ बि इनायत फरमाई। गुज़िरियल आयतुनि में यहूदियुनि जे हरकतुनि ऐं शरारतुनि खे तरतीब वार अल्लाह तबारक व ताला बयान फरमायो हो। जंहिंमें तंबीह बि कई वई त तरा कसीरन मिनहुम युसारिऊन फिल इस्मि वल उद्वान, अक्सर इन्हनि जा यहूदियुनि ऐं नसरानियुनि जा गुनाह में ऐं बुछड़ाइनि ऐं बुराइनि में हिक ॿिए जो साथी बणजनि था ऐं हर बेकार ऐं गुनाहगार बुछड़े माण्हूअ जो पासो वठनि था, हक़ ऐं सच जो पासो छो कोन था वठनि। वरी उन सां गॾोगॾु यहूद जे उलमा खे बि तंबीह कई वई त लौला यनहाहुमुर रब्बानियून वल अहबार, ये बुजुर्ग ऐं दरवेश इन्हनि खे रोकनि छो कोन था बुराइनि बुछड़ाइनि खां। जंहिंमां सम्झ में आयो त उन दौर में यहूदियुनि ऐं नसरानियुनि जा जेके आलिम हुआ उहे पंहिंजे ई माण्हुनि खे हक़ सच बि न ॿुधाईंदा हुआ त हक़ सच ॿुधाईंदासीं न त मथां नाराज़ थी वञनि, पोइ नज़राना ऐं सदका ख़ैरातूं मथां बंदि थी वञनि असांजा, या वरी हक़ सच ॿुधायूं न त मथां सिखी वञनि सम्झी वञनि पोइ बि न ॾींदा, नाराज़ थींदा त बि न ॾींदा, जे सिखी वेंदा सुधरी वेंदा हिदायत ते अची वेंदा त बि कोन ॾींदा। त पोइ इन यहूदियुनि ऐं नसरानियुनि जी ख़बासतुनि हरकतुनि शरारतुनि खे बयानु कंदे कंदे अॼोकिन आयतुनि में अल्लाह तबारक व ताला उन्हनि जे गुस्ताखियुनि खे बि बयानु फरमायो आहे। हिकिड़ियूं गुस्ताखियूं उहे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शान में कंदा हुआ, नऊज़ बिल्लाह। अॼोकी आयत में उन्हनि जी अहिड़ी गुस्ताखी बयानु कई वई आहे जेका अल्लाह ताला जे शान में उन्हनि नऊज़ बिल्लाह कई हुई। यहूदियुनि खे जॾहिं कंहिं बि क़िस्म जे सदके ऐं ख़ैरात जे लाइ चइबो हो त जवाब इहो बतो ॾींदा हुआ। हज़रत अब्दुल्लाह बिन अब्बास रज़ी अल्लाह तआला अन्हु फरमाए थो त मदीने में जेके यहूदी हुया अल्लाह तबारक व ताला उन्हनि खे वॾो माल ॾिनो, वॾी दौलत ॾिनी, वॾी शोहरत, वॾी इज़त, वॾो रुतबो हो उन्हनि जो, अल्लाह ताला जे नेमतुनि सां माला माल हुया। पोइ हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं मके खां हिजरत करे मदीने आया ऐं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन उन्हनि ताईं पंहिंजो पैगाम पहुचायो, क़ूलू ला इलाहा इल्लल्लाह तुफ़्लिहू, उहा कलमो पढ़ो, हाणे मुस्लमान थियो त कामयाबु थींदव। जीअं हुननि वटि कलमे जी दावत पहुती तीअं हुननि मुखालिफ़त शुरू कई, ज़िद्दियत शुरू कई ऐं वेतर तौरात ऐं इंजील में जेके आयतूं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शान में लिखियल हुयूं उहे बि लिकाए छॾियूं, ॿुधाइनि न पिया। सायो करे बि पुछा कई वई त बाबा तौरात ऐं ज़बूर में बि इंजील में बि
मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे शान मुताबिक़ कुछ आयतूं लिखियल आहिनि, ॿुधायो चई कोन लिखियल, ईअं लिखायूं, मञियो ई कोन। वरी हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन सां मुखालिफ़त शुरू कयूं, एतिरे ताईं मुखालिफ़त जो ज़िद्दियत ऐं अदावत में अची करे जंगनि में अचे मैदान में लथा। जॾहिं हिननि खे चयो वियो त मैदान में लथो न, जंहिं महिल ख़बर पइजी वेंदव ऐं क़यामत जे ॾींहुं हिते भला न त क़यामत जे ॾींहुं त तव्हांजे लाइ सज़ा आहे ई आहे। पोइ जवाब में छा चयूं त नहनु अब्नाउल्लाहि व अहिब्बाउ, असां त अल्लाह ताला जा पुट आहियूं, नऊज़ बिल्लाह, वेझा माइट आहियूं, अज़ीज़ आहियूं, रब जा महबूब बंदा आहियूं, दोस्त आहियूं। असांजे लाइ जहन्नम कोन्हे, तव्हांजे लाइ आहे। असां जहन्नम में कोन वेंदासीं, तव्हां वेंदव जहन्नम में, ईअं चवंदा यहूदी। हा जे असां वियासीं बि न त चंद ॾींहं, ॿ चारि ॾींहं थोरी गर्मी जहन्नम जी लॻंदी, वरी मोटी ईंदासीं, छो त असां अल्लाह ताला जा रिश्तेदार आहियूं न। अहिड़ी गुस्ताखी कंदा। हालांकि क़ुरान पाक चवे थो त अल्लाहु समद ज़ात आहे, बेनियाज़ आहे, लम यलिद व लम यूलद, न के मॼायो आहे न हुन मां केरु पैदा थियो आहे। इन्हनि समूरनि औलाद ऐं सिफ़तुनि खां पाक आहे। ही वरी गुस्ताखी कनि त नहनु अब्नाउल्लाहि व अहिब्बाउ, असां अल्लाह ताला जा रिश्तेदार आहियूं, दोस्त आहियूं। वरी जॾहिं हुननि खे चयो वियो त भला माल ऐं सदको तव्हां वटि माल मथां घणो आहे, ग़रीब ऐं मिसकीन बि घुमंदा वठनि था, हिन खे सदको ॾियो। शरई हुकुम आहे त जंहिं माण्हू वटि माल घणो हुजे उहो ज़कात जे तौर ते बि ग़रीबनि खे 12 महीने ॾींदो, ऐं अञा बि जेकॾहिं माल घणो अथसि त पोइ ज़कात खां सवाइ बि मिसकीननि जो ताउन ऐं मदद कंदो, दीनदारनि माण्हुनि जी मदद कंदो, ताउन कंदो। इहो शरई हुकुम आहे, तव्हां बि कयो। पोइ वरी चऊं त इन्नल्लाह फ़क़ीरुन व नहनु अग़निया, अल्लाह ताला हाणे नऊज़ बिल्लाह मिसकीन थी वियो आहे, असां शाहूकार आहियूं, तॾहिं त असां खां घुरे थो। अरे न भागा, अल्लाह तबारक व तआला उहा ज़ात आहे जंहिं वटि कंहिं बि क़िस्म जी कमी कान्हे, उन ई तव्हांखे ॾिनो आहे। इहो लफ़्ज़ गुस्ताखी जो कीअं था चओ त इन्नल्लाह फ़क़ीरुन व नहनु अग़निया, तव्हां शाहूकार हो, ख़ुदा नऊज़ बिल्लाह मिसकीन आहे? ईअं कोन्हे। चइबो असां खां घुरे छो थो? अरे अल्लाह तबारक व तआला तव्हांखे तरग़ीब ॾिनी आहे इहा त तव्हां पंहिंजनि वेझनि मिटनि अज़ीज़नि खे, पाड़ेसरनि खे, मिसकीननि मोहताजनि खे ॾियो, त मां रब तव्हांखे ॿीणूं चीणूं चवणूं करे ॾींदुसि, ॾहूं ताईं वधाए ॾींदुसि। चइबो पाण छो कोन थो ॾे, असां खां छो थो घुरे? ॿी जॻह ते क़ुरान पाक चयो मन ज़ल्लज़ी युक़रिज़ुल्लाह क़र्ज़न हसना, केरु आहे जेको अल्लाह ताला खे कर्ज़ ॾे? त हुननि वरी एतिराज़ कयो त ॾिसो कर्ज़ थो करे, माना नऊज़ बिल्लाह मिसकीन थी वियो आहे न। अरे सादा, अल्लाह ताला नऊज़ बिल्लाह मिसकीनी मोहताजी सभिनी शयुनि खां पाक आहे, उहो वॾो शाहूकार ज़ात आहे। चइबो छो थो घुरे कर्ज़? इन जे करे त तव्हां ॾियो पंहिंजे माइटनि खे, ॾींदव बि उन्हनि खे, ज़रूरत बि उन्हनि जी पूरी थींदी, पर अल्लाह जी फरमाए थो ईअं सम्झो ॼण त इहो मूं ते कर्ज़ आहे, मां ॾींदुमि तव्हांखे। जीअं कॾहिं कॾहिं दुनिया में बि थींदो आहे, को मुअज़्ज़ज़ माण्हू हूंदो आहे अहिड़ो इज़त वारो जेको कंहिंजे पारां ज़ामिन थींदो आहे, अदा हिनखे ॾे पैसा या ॾोकड़ या का बि शइ उधारी तोखां घुरे थो, हिनखे ॾे, न ॾिनई त मां ॾींदुसि। पोइ छा जेको ज़ामिन पवंदो आहे त उहो मिसकीन चइबो आहे छा? इहा हुनजी इज़त ऐं एतिराम हूंदो आहे, इहा हुनजी शफ़क़त हूंदी आहे, जंहिंजे बुनियाद ते कम थींदा आहिनि। अल्लाह तबारक व तआला फरमाए थो मां ज़ामिन आहे, तव्हां मिसकीननि खे ॾियो, मां ॾींदुमि तव्हांखे। हो कोन ॾींदा। दुनिया में त ईअं हूंदो आहे न त भाई इहो तोखे ॾींदो, जे न ॾिनई त मां ॾींदुसि। अल्लाह जी फरमाए थो तव्हां हिननि खे ॾियो, इहे कोन ॾींदा, मां ॾींदुमि तव्हांखे, बसि इहो मूं ते सम्झो कर्ज़ थियो तव्हांजो। हालांकि अल्लाह ताला हिन समूरी शयुनि खां पाक आहे, कर्ज़ वठण खां, मोहताजीअ खां, आजिज़ीअ खां, कमज़ोरीअ खां, सभिनी शयुनि खां पाक आहे। पर अल्लाह ताला बानी खे तसल्ली ॾिनी त तोखे हिन वक़्तु जेका दौलत आहे, जंहिं ते तूं नाज़ थो करीं, इहा बि त मां ॾिनी आहे न। चलो भला तो मेहनत सां कमाई आहे, नथी ॻाल्हि सम्झ में अचई त मेहनत जिन हथनि सां कई अथई, हथ बि त मूं ख़लकिया आहे न। अञा जेकॾहिं नथी तुंहिंजे डूल में ॻाल्हि वे दिमाग़ में, त
त हथ पेर जेके हलाई महिनत कई, जंहिं दिमाग़ सां सोचे सम्झी पंहिंजो पैसो बचाई महफ़ूज़ कई, उहो दिमाग़ बि त मुंहिंजो ख़लकियल आहे, मां त करींदो हो न। चरियो करे छॾायां त केरु पुछिया मूंखां, हथनि ऐं पेरनि खां लूलो लंगड़ो करे छॾायां त केरु पुछिया मूंखां, सभु शयूं मुंहिंजूं हथां हलाइनि, पोइ बि मूंसां तो गुस्ताखी करी। पर त बि ईअं गुस्ताखी मथां गुस्ताखियूं कंदा ईंदा। पोइ हाणे अॼोकी आयत में बि अहिड़े क़िस्म जो ई लफ़्ज़ अल्लाह तबारक व तआला उन्हनि जो बयानु फरमायो, जॾहिं हुननि खे यहूदनि खे चयो वियो अल्लाह ताला जे नाले में ख़र्च कंदा कयो, एॾो वॾो माल आहे तव्हांखे, एॾी वॾी दौलत आहे तव्हां वटि, हो जेके मके खां हिजरत करे आया आहिनि मुसाफ़िर मोहताज वीचारा दीन जे नाले ते, ऐं तव्हां बि मज़हबी माण्हू आहियो, क़ुर पाक जे नाज़िल थियण खां पहिरियां मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे नुबूअत खां पहिरियां तव्हां मज़हबी माण्हू आहियो, तौरात ऐं इंजील वारा, तव्हां वटि मज़हब आहे, तव्हां वटि शरीयत आहे, त पोइ तव्हांजे मथां लाज़िम आहे त पंहिंजे हमजिन्स मज़हबी माण्हुनि जो ख़्यालु रखो। पोइ नऊज़ बिल्लाह वरी सवाल कयूं त छो भला, जंहिं रब नबी बनायो अथसि या जंहिं रब जे वजह सां इहे हुक्म सां इहे हिजरत करे आहिनि, उहो हाणे कोन थो ॾे छा हिननि खे जो असां ॾियूं? पोइ हुन भागनि वरी चयो वक़ालतुल यहूद यदुल्लाहि मग़लूला, क़ुर पाक चिटा लफ़्ज़ थो चवे त यहूदिन चयो नऊज़ बिल्लाह अल्लाह ताला जो हथ हाणे बंदि थी वियो आहे, नऊज़ बिल्लाह माना हाणे मिस्किन थी वियो आहे, तम कुझु कोन, हथ ख़ाली थी वियो आहे, मोहताज थी वियो आहे, नऊज़ बिल्लाह। अल्लाह तबारक व तआला उनखे साॻे ई जवाब में पिट ऐं पारातो ॾिनो, गुल्लत ऐदीहिम वलुइनु बिमा क़ालू, हथ ख़ाली ते शल हिननि जो, मुंहिंजो हथ ख़ाली आहे, सॼी दुनिया मुंहिंजे हथ में आहे, पूरी रोए ज़मीन, 7 आसमान 7 ज़मीनूं मुंहिंजे कब्ज़े ऐं कुदरत में आहिनि। हिननि बेवकूफ़नि ईअं सम्झो आहे त मां हिननि खे तरग़ीब थो ॾियां त पंहिंजनि माण्हुनि ते ख़र्च कयो, हू वीचारा अपाहज आहिनि या मिस्कीन आहिनि या मोहताज आहिनि या बेवा औरतूं आहिनि या यतीम बच्चा आहिनि, जेके नथा पहुची सघनि ख़र्च खे, पंहिंजे घर जे ज़रूरतुनि खे नथा पहुची सघनि, तव्हां हुन सां ताउन कयो त ही था चवनि त अल्लाह ताला हाणे मिस्कीन थी विया या अल्लाह ताला जो हथ ख़ाली थी विया? हथ ख़ाली आहे हिननि जो, यदुल्लाहि मग़लूल, शल हथ हिननि जो शल थिए, वलुइनु बिमा क़ालू, लानत हुजे न अहिड़ियुनि ॻाल्हियुनि ते जेके कनि था, अल्लाह ताला एॾी पारातो पिटाई हुनखे। बल यदाहु मबसूततान युनफ़िक़ु कैफ़ यशा, बल्कि रब तबारक व तआला जा हथ त कुशादा आहिनि, भरिया पिया आहिनि, खुलियल आहिनि, युनफ़िक़ु कैफ़ यशा, ख़र्च कंदो वेंदो आहे, ॾींदो वेंदो आहे मख़लूक़ात में, जंहिंखे चाहे जेतिरो चाहे ॾींदो वेंदो आहे, रब जा हथ वॾा कुशादा आहिनि। ही वरी चवनि था त रब तबारक व तआला जो हथ नऊज़ बिल्लाह ख़ाली थी वियो आहे। वला यज़ीदन्न कसीरम मिनहुम मा उनज़िल इलैका मिन रब्बिका तुग़याना व कुफ़रा, अल्लाह से हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खे तसल्ली ॾींदे इहे लफ़्ज़ फरमाया, सोना नबी, जीअं जीअं न तुंहिंजे मथां क़ुर पाक नाज़िल थींदो वञे थो, जीअं जीअं तुंहिंजे नुबूअत जो नालो चर्चो आम थींदो वञे थो, तुंहिंजी शोहरत मशहूरी दुनिया में फैलजंदी वञे थी, तुंहिंजो दीन, तुंहिंजी शरीयत, तुंहिंजो कलमो आम थींदो वञे थो, तीअं तीअं हुननि जूं वरी हराम पायूं ज़िद्दियत दुश्मनियूं वधंदियूं थियूं वञनि यहूदियुनि जूं। मुनासिब त ईअं हुयो त तोखे मञे वठनि, छो त हुननि खे सभ खां पहिरियां मालूमात हुई तौरात जे ज़रिए, पर हिननि कोन मञियो। जीअं जीअं हथ तुंहिंजी शोहरत वधे थी, तुंहिंजी तालीम तरबियत असर करे थी, तीअं हुननि जी वरी दुश्मनी वधे थी, हुननि जी सरकशी ऐं नाफ़रमानी वरी वधे थी। तुंहिंजे मथां जेको क़ुर पाक नाज़िल कयो हुन सां बि हुननि जी दुश्मनी, तोसां बि हुननि जी दुश्मनी, वेतर नाफ़रमानी में वधंदा था वञनि। चलो भला, जेकॾहिं दुश्मनीअ ते लही था अचनि, नाफ़रमान थींदा था वञनि, अदावत ऐं ज़िद में वधंदा था वञनि, त पोइ चलो वालक़ैना बैनहुमुल अदावत वल बग़ज़ा, सोना नबी तूं घबराइजां न, असां हुननि जा हथ अहिड़ा कमज़ोर था करे छॾियूं, उन्हनि जी ताक़त ईअं कढी था छॾियूं, उन्हनि जे टायर मां हवा कढी था छॾियूं, जो हिननि जो पाण में माल ऐं दौलत ते नाज़ आहे न, हिननि जी रिस्क ऐं रोज़ी तंग था कयूं, मोहताज था कयूं हुननि खे। हुजे न सज़ा इहा, अल्लाह ताला जे शान में गुस्ताखी, नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जन सां नऊज़ बिल्लाह दुश्मनी, हुननि जी गुस्ताखी, क़ुर पाक जी आयतुनि ऐं अहकामनि जो इनकार, वरी वेतर तोसां दुश्मनी था कनि। पहिरीं सज़ा इहा त असां हुननि जी रिस्क रोज़ी तंग था कयूं, मिसकिन था कयूं। वाकई थी विया, तारीख़ गवाह आहे त मुनाफ़िक़ जेके हिननि यहूदियुनि ऐं नसराननि खे अमीर सम्झी करे मुस्लमाननि सां दगाबाज़ियूं कनि पिया, हुननि जी आसिर ते हिननि वटां असांखे माल दौलत मिलंदो, जंगनि में अहिड़ो पाहो थी विया इहे यहूदी नसरानी
मके जा मुशरिक अहिड़ा तबाह ऐं बर्बाद थी विया, मुस्लमाननि जे हथां शिकस्त खाई नाकाम थी विया, हथ ख़ाली बणिजी विया, जो मुनाफ़िक़ में वञी करे हथ छंडींदा रहिजी विया, त जंहिंजे करे मुआसे उहे पाण ई मिसकीन थी विया। वरी अलाह ताला फरमाए थो, चलो उन्हनि खे मिसकीन त करे छॾियोसीं, पर तुंहिंजे मथां कॾहिं मुतफ़िक़ थी करे हमलो बि न करे सघंदा। इन्हनि जे विच में असां इख़्तिलाफ़ था विझी छॾियूं, शिदत सां इन्हनि जे अंदरि ग्रुप बंदी था पैदा कयूं, इन्हनि खे टोड़े टोला टोला करे इन्हनि जी पाण में हिक ॿिए सां दुश्मनी था पैदा करे छॾियूं। हे पाण में मुतफ़िक़ ई न थी सघंदा, जो गॾिजी करे तुंहिंजे मथां हमलावर थियनि, तव्हां सां जंगू कनि, टोड़े था छॾियूं इन्हनि खे, बसि हिन जी ताक़त खे मरोड़े था छॾियूं। कुल्लमा औक़दू नारन लिलहर्ब अतफ़अहा अल्लाह, सुना नबी तुंहिंजे ख़िलाफ़ या मुस्लमाननि जे ख़िलाफ़ जॾहिं बि का बाहि भड़काईंदा, फितनो पैदा कंदा, इख़्तिलाफ़ या जंग खे उभारींदा, त अतफ़अहा अल्लाह, अल्लाह उन्हनि जे इन जंग, इन जे भड़काट खे विसाए छॾींदो। क़यामत ताईं इहा सज़ा हिननि खे ॾिनीसीं। रिस्क में तंगी हूंदी न, चलो जे रिस्क हुननि खे दुनिया में कंहिं चङे कम जे एवज़ में ॾेई छॾियोसीं, आख़िरत में हुननि जो कोई हिसो कोन्हे, पर क़यामत ताईं दुश्मनी हिननि जी पंहिंजो पाण में रहंदी, पाण में पिया हिक ॿिए सां विढ़ंदा रहंदा, हिक ॿिए जे ताक़तुनि ऐं कुवतुनि खे तोड़ींदा, मारींदा, ख़तमु कंदा रहंदा, तव्हांखे कुझु न करे सघंदा। ऐं मुस्लमाननि जे ख़िलाफ़ जेकॾहिं को हरबो हलाईंदा, त उन हरबे खे असां तोड़ींदासीं। वयसअून फ़िल अर्ज़ि फ़सादा, तव्हां ॾिसंदो त ज़मीन में फ़साद कंदा फिरंदा वतंदा, जिथे बि ॾिसंदो हिननि जी फ़सादी का न का हरकत हूंदी हूंदी। वल्लाहु ला युहिब्बुल मुफ़्सिदीन, अल्लाह से फरमायो अहिड़नि फ़सादनि खे अल्लाह ताला पसंदि ई न कंदो। हाणे क़ुर पाक जी आयत जो ज़ाहिरी ख़ुलासो इहो हिते पूरो थियो, जंहिंमां ज़ाहिरी तौर ते मालूम थियो त यहूदनि जेका अल्लाह ताला जे शान में गुस्ताखी कई हुई, अल्लाह ताला उन्हनि जो जवाबु उन्हनि खे मोट अहिड़ी ॾिनी जो उन्हनि जे मथां लानताणो बि कयो, क़यामत जे ॾींहं ताईं उन्हनि जे अंदरि में इख़्तिलाफ़ ऐं दुश्मनी विझी छॾी, ऐं उन्हनि जे हर हरबे खे नाकाम बनाए छॾियो, ऐं उन्हनि जे मथां मिसकीनी ऐं ज़िलत बि मुसलत करे छॾी। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खे तसल्ली बि अल्लाह ताला ॾेई छॾी। ज़ाहिरी आयत मां इहा ॻाल्हि मालूम थिए थी। गहरी नज़र सां ॾिसिजे थो त वॾो राज़ मालूम थिए थो, सबक़ मिले थो उम्मत मुहम्मदीअ खे। जंहिं माण्हू वटि माल आहे, उहो जेकॾहिं पंहिंजे माल ते नाज़ करे थो, नख़रो करे थो, नऊज़ बिल्लाह, थोरो बि कंहिं अल्लाह जे नाले ते ख़र्च करण खां पोइ जेकॾहिं गुरूर में अचे थो, या हुननि खे पंहिंजी हैसियत जताए थो, महसूस कराए थो, या ॿियनि खे मिसकीन मोहताज सम्झी पंहिंजो पाण खे मोतबर बनाए थो, इन माल ऐं दौलत जे घणाईअ जे करे, क़ुर पाक जूं ही आयतूं ॿुधाइनि थियूं त अल्लाह ताला उनखे बदिले में मिसकीन कंदो। इहा नाफ़रमानी न कजे। ॾिनल बि अल्लाह ताला जूं इहे नेमतूं आहिनि, सिहत बि अल्लाह ताला जी नेमत आहे, अकुलमंद हुजणु अल्लाह ताला जी नेमत आहे, हथ पेर सही सलामत हुजनि अल्लाह ताला जी नेमत आहे, वरी कंहिं महिनत सां असांखे फल मिले थो 5 रुपया, इहा बि अल्लाह ताला जी हिकिड़ी नेमत आहे। थोरी महिनत सां घणो कुझु मिली थो वञे, जॾहिं त दुनिया जा माण्हू लोड़े लोड़े थकिजनि था, उन्हनि वीचारनि जूं बदिले में ज़रूरतूं बि पूरियूं नथियूं थियनि, ऐं असांखे थोरी महिनत सां अल्लाह ताला काफ़ी कुझु ॾेई थो छॾे, असां वेही पंहिंजूं ज़रूरतूं सभु कुझु पूरियूं करे सघूं था। इहे सभु अल्लाह ताला जूं नेमतूं आहिनि। वरी उन महिनत खां पोइ ज़रूरतूं पूरियूं थियनि, पोइ बि दौलत काफ़ी मिक़दार में हुजे, जंहिंजे करे इज़त, शोहरत, नालो सभु कुझु असांजे अल्लाह ताला तबारक व तआला ॾेई छॾियो हुजे, पोइ उहो माण्हू जेकॾहिं इन गुरूर में अची वियो त अल्लाह ताला बेनियाज़ इहे सभु शयूं खसे सघे थो। हिकिड़ो को मर्ज़ ई अहिड़ो ॾेई छॾींदो जंहिंमें सॼी दौलत ख़तमु थी वेंदी। रब तबारक व तआला आज़माइण में वॾो ताक़तवर ज़ात आहे। हज़रत अयूब अलैहिस्सलाम पैगम्बर हुयुसि, महबूब हुयुसि पंहिंजे इंसाननि मां, उन दौर में महबूब पैगम्बर हुयुसि। आज़माइश दुनिया गवाह आहे, क़ुर पाक शाहिद आहे त सॼी दौलत वीचारे जी ख़तमु थी वई उन हिकिड़े मर्ज़ जे इलाज में। न को इलाज ई थिए पियो, असरु थिए पियो दवा मां, न की वरी मिल्कत बि बची, सभु कुझु ख़तमु थी वियो। पर जे बेनियाज़ आहे, वरी राज़ी थिए त सभु शयूं ॾेई थो छॾे वापसि, जीअं हुनखे ॾिनई। वॾो सबक़ इहो मिलियो। ऐं ॿिए नंबर में ही आहे सबक़ मिले थो त जेके कुफरिया कुवतूं मुस्लमाननि जे ख़िलाफ़ गॾिजनि थियूं, उन्हनि जे विच में जेकॾहिं अदावत पैदा थी वई, उहे पाण में जेकॾहिं टकराव करे विया हिक ॿिए सां, त मुस्लमाननि खे पोइ कुझु कोन करे सघंदा, छो त हुनजी कुवत तक़सीम थी वेंदी। इहो हिकिड़ो जंगी हरबो बि ॼण क़ुर पाक सेखारे थो
त जेका कुवत तव्हांजे मथां मुसलत थिए थी न ज़बरदस्ती, तव्हां जेकर मैदान जंग में हुनजे ख़िलाफ़ बीहो था त मुड़सी कयो, उन कुवत खे टोड़ियो कीअं, हुननि जा अंदरूनी इख़्तिलाफ़ पैदा कयो। हुननि जंग जे मैदान में त जाइज़ आहे दुश्मन खे टोड़जे कहिड़ी बि तरह सां, क़ुर पाक जो सेखारे थो ॼण त मैदान जंग में मुस्लमान खे हिकिड़ी ताक़त बि सेखारे थो। ऐं 3 नंबर में इहा ॻाल्हि बि अल्लाह तबारक व तआला ऐलान करे ॿुधाए छॾी, वयसअून फिल अर्दि फसादा, इहे यहूदी ऐं नसरानी दुनिया में जिथे बि ॾिसंदो फसाद ई फसाद फैलाईंदा वठंदा। कॾहिं फसादी हरबो मंसूबो ठाहींदे इराक खे तबाह कयूं, टुकड़ा टुकड़ा करे छॾियूं। कॾहिं हिन साॻिए पंहिंजे फसादी हरबे खे इस्तेमालु कंदे लिबिया खे टुकड़ा टुकड़ा करे छॾियूं, कर्नल कज़ाफ़ीअ खे उॾाए छॾियूं। कॾहिं वरी ईअं पंहिंजो साॻियो ई फसादी हरबो इस्तेमालु कंदे अफ़गानिस्तान खे टुकड़ा करे छॾियूं। कॾहिं साॻियो ई हरबो पंहिंजो हलाईंदे पंहिंजी कुवत रूस खे पाश पाश करे छॾियूं, ज़रा ज़रा करे छॾियूंसि। मुस्लमाननि मौलवियुनि पटके ॾाड़ीअ वारनि जे हथारां टुकड़ा करायूंसि। कॾहिं वरी साॻियो ई अॼु पंहिंजो छाड़तो हिकिड़ो कुतो छितो कुतो तयारु करे इसराइल उनजे हथारां मुस्लमान फ़लस्तीन जे मुस्लमाननि खे कुचलियो वञे थो। हाणे क़ुर पाक जेका ताक़त मुस्लमाननि खे सेखारे पियो त तव्हां पाण में मुतहिद हुजो, दुश्मन जे कुवत खे तक़सीम कयो, तव्हांखे कुझु न करे सघंदा। पर अफ़सोस इहे सभु ॻाल्हियूं हू सिखी विया, हुननि बदबख़्तनि इन्हनि ॻाल्हियुनि ते अमल कयो, मुस्लमाननि खे पाण में टोड़े विया हिक ॿिए खां। कोई मुल्क मुस्लमाननि जो मुस्लमान पंहिंजे मुस्लमान मुल्क जे हिमायत न थी करे मज़बूत थी करे उन्हनि जे हिमायत जे लाइ खड़ो नथो थी सघे, उनखे टोड़े हिक ॿिए खां अलॻि करे विया। हाणे हू आरज़ी तौर ते मथा चढ़ो दुनियावी दौलत जे मफ़ाद ख़ातिर मुस्लमाननि ते जंगूं करे मुस्लमाननि खे टोड़नि वेठा। अफ़सोस मुस्लमान क़ुर पाक जे तालीम मां नथा पिराइनि, दुनियावी मक़ासद ख़ातिर इहे यहूदी ऐं नसरानी पिराए वञनि था, उन मां फ़ाइदो बि वठनि था। मुस्लमान एॾो गाफ़िल आहे। ऐं क़ुर पाक इहा ॻाल्हि सेखारे छॾी त यहूदी हर दौर में फ़सादी रहंदो, ऐं वाक़ई ॾिठो वञे त हुननि जो कमु ई फ़साद आहे। मुस्लमाननि खे टोड़णु, इस्लाम खे टोड़णु, कुवत खे टोड़णु, दीनदारनि जे ख़िलाफ़ हरबो इस्तेमालु करणु, कॾहिं नऊज़ बिल्लाह हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शान में गुस्ताखी कंदा, मुस्लमाननि जे दिलनि खे मजरूह करण जे लाइ ख़ाका के बोता ठाहे करे उन्हनि ते तस्वीरूं रखंदा, कॾहिं सहाबा किराम ऐं जंगनि जे नाले सां फिल्मूं ठाहींदा, साहबनि जूं तस्वीरूं ॾींदा, पैगम्बरनि जूं तस्वीरूं ॾींदा, पोइ चवंदा ही फलाणो पैगम्बर यूसुफ अलैहिस्सलाम का जंग बदर का जंग ओद को फिरौन बि ठाहींदा, को यूसुफ बि ठाहींदा, को याकूब बि ठाहींदा, इब्राहिम बि ठाहींदा, फिल्मूं अहिड़े क़िस्म जूं ठाहे करे उन्हनि जूं तस्वीरूं ॾेई करे उन्हनि जे शान में गुस्ताखियूं करे मुस्लमाननि जे दिलनि खे मजरूह कंदा। इहो कमु ई उन्हनि जो फ़साद आहे। मुस्लमाननि खे अल्लाह तबारक व तआला बाख़बर बनायो आहे त मुस्लमान होशियार हुजे, कॾहिं बि उन्हनि जे हरबे में न अचे। पर अफ़सोस मुस्लमान बेख़बर आहे, क़ुर पाक जे तालीम खां नावाक़ुफ़ आहे, क़ुर पाक पढ़े कोन थो। मुस्लमान एॾो गाफ़िल आहे, जे पढ़े थो त लफ़्ज़ पढ़े पियो अधूरा सधूरा, तर्जुमो ऐं तफ़सीर सिखे सम्झे कोन थो, इहा ख़बर ई कोन्हे। अफ़सोस मुस्लमान खे त क़ुर छा थो सेखारे। अल्लाह ताला शायदि तव्हां असांखे क़ुर पाक जे लफ़्ज़ लफ़्ज़ मां ख़ूब पिराइण जी तौफ़ीक़ नसीब फरमाए, ॿुधण ऐं ॿुधाइण खां पोइ आख़िरत जे लाइ निजात जो ज़रियो बनाए, अमल जी तौफ़ीक़ नसीब फरमाए। आख़िर दावाना अल्हम्दुलिल्लाह।